भाई रे जी। ये दे शोभा बर नहीं तो जावत हे, नहीं तो जावत हे भाई रे जी। घोड़ा रोवे घोड़ा। Ladies and gentlemen, are you ready? हाँ, कि मोला फ्री ट्रैवल करना है, हमार मतलब जांजगीर से किरोड़ीमल तक, मतलब रायगढ़ जाना है। हाँ, तो मैं पूरा फ्री जात हूँ, पूरा चैलेंज है। अच्छा। और भाई ये मतलब जानत नहीं है ना बिल्कुल भी, है ना? तो मैं बड़े भाई ला जानत नहीं है, मोर पहली लिफ्ट है। ठीक है। ये से मोर जर्नी स्टार्ट होथे। समझ गया। का लगथे बड़े भैया, मैं कर पाहाँ कि नहीं पाहाँ? ओ, आराम से। आराम? आराम से होती। तो बीच में ट्रेन भी पड़ही ना, मैं ट्रेन में अपने टिकट कैसे लगथे? होही? हो जाही गा, भगवान के दया से सब होही। खुदा मेहरबान तो गधा पहलवान। तो बस भाई के दुआ है और मोर कोशिश है। अब देखथन होही कि नहीं, आप मन भी देखा कि का पता मैं कर पात हँव कि नहीं पात हँव, लेकिन मोला तो लगथे कि हो जाही। हो जाही। हो जाही, हो जाही। हो जाही। तो धन्यवाद बड़े भैया, यहाँ तक लिफ्ट दे हो कर लिए। बस, अगर आप मन भी ये वीडियो देखना होही तो हिमांशु भाई शॉर्ट एक यूट्यूब चैनल है, ओमा मोर पहली सीरीज आत हे जीरो टू हीरो है, ओकर ये पहला एपिसोड होने वाला है कि हम कर पाथन कि नहीं। और बहुत नया नया चैलेंज होही, आप मन भी अगर जो भी चैलेंज देना चाहते हो सकत हो। ठीक। ठीक है बड़े भैया, चल धन्यवाद भाई। वीडियो को आगे देखो, डाउनलोड करने का सही तरीका आगे बताया हूँ। तो बस मैं बड़े भाई ला छोड़ के अभी उतरे हवं, बड़े भाई वो जगह हवय, अब ये जगह प्रसाद मिलत हवय, तो प्रसाद ले लेना चाहिए, भूख भी लगत हवय, तो आवा। आपस में बड़े प्यार से बेगानी मिलेंगे। खाना पीना होना चाहिए भाई। अब शुरुआत अतका अच्छा होय हे, मोला लगत हे कि हो जाही। अब नया नया जोश हे, पता नहीं का होही का नहीं होही, आप मन देखत रहा। ओ दे यार, मोर एक ठन लिफ्ट चल दिस। देखत हन भैया, पता भैया, स्टैंड, स्टैंड। मदद करते रहना चाहिए सबके, जतका हो सके। मदद करबो तब तो मदद मिलही। तब मैं देखत हवं कि मोला लिफ्ट मिल पाथे कि नहीं पाथे। ए जग से करीबन 30-32 किलोमीटर दूर है जांजगीर ह। वहाँ से ट्रेन है, ट्रेन पता नहीं हो पाही कि नहीं हो पाही। देखत हन, बिना टिकट के तो नहीं जान जाए बर। बस लिफ्ट मांग के देखथन अब। ऑटो वाला ल मांगो, देही का पता पैसा मांगही। एक अउ लिफ्ट, बहुत टाइम बाद। चला, चलथन अब। हाँ। चल बड़े भैया। काम बुता काही मैं करे नहीं सकंव तोरे मया के रे मारे। ए संगवारी मैं जिए नहीं सकंव तोरे मया के रे मारे। हाय। चला बड़े भैया, हमर सफर की तरफ ये तीसरा गाड़ी। बड़े भैया, मैं एक वीडियो बनात हूँ। एमा मैं का है ना, बिना पैसा मतलब खर्चा करे ट्रैवल करत हूँ। मोला मोर घर से रायगढ़ जाना है। तो मैं असली लिफ्ट में जात हूँ। तो का लगत है, मैं कर पाहाँ? कर सकत हूँ ना? तो बड़े भाई ला भी लगत है, मैं कर सकत हूँ। तो बड़े भाई के पता नहीं भाई, कुछ तो है आज। यहाँ तक पहुँच गए। लगत है भाई, महू ला अब का आराम से मिल जात लिफ्ट ना। भैया, स्टैंड। दूसरी बार मदद कर दिया, करना चाहिए, मोरो मदद मिलत है भाई। चला, चला था ना। ये भाई थोड़ा ज़्यादा हो गई है। भैया, जांजगीर तक लेगबे? धन्यवाद बड़े भैया। भैया, मैं थोड़ा सा वीडियो बनात हूँ। हाँ, का है, मैं मोर घर से ना बिना खर्चा करे रायगढ़ तक जात हूँ। हाँ, तो ये मोर चौथा लिफ्ट है। हाँ, तो का लगत हे बड़े भैया, मैं कर पाहूँ? हाँ, हाँ, आराम से, काहे नहीं कर पाएगा? अरे, बस बड़े भैया मोला पूरा जांजगीर तक लेगे बर तैयार हो गए हवय। त मैं आराम से तब जांजगीर पहुंच जाहूँ, बाकी ओती ला देखथन कि कर पाथन कि नहीं, लेकिन बहुत बहुत बड़े धन्यवाद बड़े भैया, वहाँ तक लेगे कर। ट्रेन में जाबे ना? हाँ, ट्रेन में जाए। हाँ, स्टेशन तक तो छोड़ दे। पूरा सही में। कुछ तो है भाई, आज अतका आसानी से ना सब कुछ होत हे भाई, मोला लगत नहीं है, कुछ तो है भाई। तो चला, पूरा स्टेशन तक बड़े भैया लेगत हे भाई। का नाम है बड़े भैया? धनालाल साहू। धना राम साहू, धनालाल साहू, धनालाल साहू बड़े भैया मोला वहाँ तक लेगत हे, धन्यवाद बड़े भैया। तो बस अब बाकी ट्रेन के थोड़ा सा दिक्कत हे भाई, काहे ट्रेन में ना बिना टिकट के नहीं जा सकन। हाँ, हाँ, टिकट कटाना ठीक है। और नहीं कटाबे तो चल देबे, का हो जाए? नहीं, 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 वीडियो बनाते नहीं। ठीक है, जैसे अब बहुत हाँ। असने भी जा सकत है, WT और टिकट कटा के जाबे, टिकट कटा सकत है। टिकट कटाना ही है, टिकट कटाबो, कोई का पता हो जाए, कोई फरिश्ता मिल जाए, जे हाँ बोला है कि मैं तोर लिए कटा देता हूँ। हाँ, हाँ, वो है ना? बात अलग है। है ना? तो कोशिश करके देखबो। हाँ। बाकी कुछ ना कुछ तो जुगाड़ जमा ही लेबो भाई, यहाँ तक अब निकले हैं सफर में तो, हाँ। है ना? तो चला, वहाँ तक जात हन आराम से, अब बाकी वहाँ पहुँचे के बाद में। एक ठन लान, एक ठन, एक ठन लान। दू ठन लान देव न हो। तू खाओ ना, मैं थोड़ा मांग खा देता हूँ। अच्छा। अरे। ये कुछ नहीं चाहता। भाई, भाई। हमर छत्तीसगढ़ बोले तो बे धान के कटोरा, धरती हमर माता अउ खेत ओखर कोरा। चना बूट भूंज के हम बना देथन होरा, खेती कहूँ करेन त फेर कम पड़थे बोरा। हमर छत्तीसगढ़ बोले अब यहाँ तक पहुँच गए हैं, एकदम आराम से पहुँच गए हैं, बहुत आराम से। लेकिन यहाँ से आगे जाने के लिए टिकट लेना ही पड़ेगा। यहाँ भैया से पूछा तो भैया का कहना है कि जा सकते हो, ऐसे जाने के लिए कोई दिक्कत नहीं है, लेकिन अगर पकड़े गए तो फाइन देना पड़ेगा, या अगर टीटी मान गया तो बहुत अच्छी बात है। बाकी उसका ज़्यादा जानकारी नहीं मिला, बोल रहे हैं लेना है तो ले लो, नहीं लेना है मत लो, ये आपके ऊपर है। तो कुल मिला के मतलब लेना ही पड़ेगा। तो देखते हैं, मतलब कुछ तो करे ल पड़ही यार। त एदे बहुत टाइम लगिस हे लगे बर कि एक ऐसे झन समझिहा कि एकेच कनिक में हो गए करके। भाई से पूछ सकत हा, मैं चिन्हे नहीं है पूरा भाई ला, है ना बड़े भाई? हाँ भाई। सब चीज़ एकदम। त बहुत टाइम के बाद, 10 झन से पूछे के बाद, रिजेक्ट होए के बाद में मोला अभी मिलिस हे भाई, ये बोलत हे कि ठीक है, मैं हेल्प कर दा। भाई मना भी करत रहिस, अभी मैं वीडियो सीडियो कोई जरूरत नहीं है, टेंशन झन ले ऐसे करके। लेकिन वीडियो ही जरूरत है, मोर चैलेंज चलत हे भाई। त अब बिना टिकट के ट्रैवल नहीं करना चाहता मैं, है ना? आप मन ला बताए हवा, टिकट बात भी करे हन, जो जाके हमन बात करके आए हैं। हाँ, हाँ। कहीं से इतना जा सकत हस, हाँ, हाँ। बात करके, हाँ, हाँ। लेकिन टिकट लेना है तो ले, नहीं लेना है तो ले, वो तोर मर्जी है। लेकिन तो हमन लेके जात हन। लीगल के होई कैसे? हाँ, तो लीगल एकदम। तो बड़े भाई हम तैयार होए, मोर लिए टिकट ले रहा कहत हे भाई। ठीक है बड़े भाई? हाँ भाई। ठीक है ना? एकदम। टिकट तो हमन ला बड़े भाई के तरफ से टिकट मिले हे भाई, है ना बड़े भाई? तो पूरा लीगल है, आप मन काकरो से पूछ सकत हा, मैं बड़े भाई ले बिल्कुल नहीं जानत हा, बिल्कुल एकदम सही तरीका से है, हो है, पूरा चैलेंज है कंप्लीट। अब मैं बस रायगढ़ पहुँचत हा, रायगढ़ पहुँच के आप मन ला फोटो दिखात हा, तंकर बाद में ओती के वीडियो देखबो यार, कैसे बनाना है। ठीक है, ठीक बड़े भैया। ठीक भाई। धन्यवाद भैया। ठीक है, नाम का है भैया? सागर। सागर। त सागर भैया ला धन्यवाद कि वो हमर लिए टिकट लिस हवय। बस आप मन की वजह से चैलेंज कंप्लीट होता, वरना नहीं हो पाए रहतिस। अब बहुत टाइम हो गया रहिसे। हाँ। और अभी ट्रेन भी आने वाला है। धन्यवाद भैया। ठीक भाई। त अब जात हूँ मैं, जग से चढ़ गए हैं। बहुत टाइम बाद मोला ट्रेन के टिकट मिलिस हे। अभी तक ट्रेन नहीं आए, अब आही तहाँ फिर जाओ। मिल गए हो? हाँ, ठीक है। मिल गए, टिकट मिल गए। मैं तुम्हारे कल पूछे आ रहे हैं का टिकट में? हैं? टिकट में पूछे आ रहे हैं? ना। नहीं आ रहे हैं। पहला पूछा था रहे हैं कि नहीं रहे, क्या कहते रहे हैं, कहा ना? मैं मांगत रहें टिकट। हाँ, मोला कोई नहीं मिले रहिस टिकट बर। हाँ। बहुत देख सकत हवा, मैं बिल्कुल झूठ नहीं बोलंव भाई, बिल्कुल झूठ वाला वीडियो नो हे हमन के। ठीक बोले, धन्यवाद भैया। चला। अच्छा, लेके आवा। हाँ, कहाँ जा? रायगढ़ तो। सेम। बड़े भाई ला ओतका टाइम बोले रहेन कि रायगढ़ महूँ जात हूँ, त मतलब एला नहीं बोले रहेन, एकर संग में एक झन दोस्त रहिसे, त बोले रहेन, त नहीं होय कह रहिसे हमर से। बाकी ठीक है, बड़े भाई मिलिस, त दे मिल गए टिकट, ट्रेन आने वाला है बिल्कुल। पर सबसे पहले तुम्हरे जगह आ रहेन मैं। हाँ, देख सकत हा गवाही। मिल गए हो? हाँ, वो जगह ओ पार में गए रहे ना, तो एक झन बड़े भाई मिलिस, कहिस चल ठीक है, सही सही बाद में ले देता हूँ। पूरा वीडियो दिखाए, कैसे कैसे बने हैं करके। हाँ, ले कहिस। चलो, अब पहुँचथन रायगढ़, रायगढ़ पहुँच के खतम करबो वीडियो ला। तो ट्रेन मिल गए, ट्रेन में बैठ गए हैं। अब उतरे के बाद में आप मन ला बताहाँ। एको छिन नइ देखों बही मैं हा तोला वो, खोजों नदी पहाड़ ओला कोला वो। उतर गए, हो गए कंप्लीट, खतम। वैसे तो जैसे तैसे चैलेंज कंप्लीट होएच गए हे, खतम पूरा तरीका से। जिसके लिए तो आप मन चाहो तो वीडियो लाइक कर सकत हा, चैनल ला सब्सक्राइब कर सकत हा, और अगर आप मन के भी कोई ऐसे सबको छोड़ा अच्छा मच्छा बच्चा वाला छोट मोट चैलेंज होही, तो आप मन बिल्कुल बता सकत हवा। जेला कोशिश करे, जेला पूरा करे के कोशिश हमन करबो। सबको छोड़ा। तो बस आज के लिए अतका ही। वीडियो कैसे लगिस जरूर से बता दहा, और कुछ गलती हो गई होही तो इहू बता दहा, मतलब अगले वीडियो में सुधार देबो। तो चला मिलथन हमन आप मन ला कोई अगला वीडियो में। अभी मैं घर जात हूँ, मोर भाई रथे नहीं है ओकर जगह।